सखा हो संत कवि भीम भाई लिखिले जान माता को सेबी थिले सिना पिता भेट पाई अनादि दरिया हेले आदि दिए खाइबेला रे बाबू आदि दे खाइबेला अच्छा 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 बाबरे हां बिला का हला जे अनादि दरिया हबा और काई जे आदि माता खाइबा तेनु करी सखा सर्वप्रथम रे जे कोन सी कला हो बा से कीर्तन हो मा पाला हो मा कृष्ण हो नमगुरु हो मा डोन हो सर्वप्रथम रे कवि काव्यांग रे लिखि दिसन बाबरे मंगल युक्ताचरणम समान हेला मंगलाचरण सदा कह लगे इंछ एका मान लगे बेस बे जन्मांग कोई संसार ज्ञानी छे जन्मांग बाजी दुनिया देखि छे बाबरे सर्वप्रथम रे श्रीमांगर चरण बिंद रे नत मस्तक मन प्राण भाव भक्ति टे लगे दमा बाबा क्या बात केंदा मत्र जिमा तर भद्र जिमा सखा हो धीर पान पत्थर काटे बरबर हेले फाटे बेला फाटी जास हेले गुटे कथा ठंडा तो समय पड़ी जाउ छे बाबू किछि करि नै हबार राइट तार पत्रे टिके शॉर्टकट पड़बा फटफट रे तेनु करी सखा ताहले मां के टिके डाक देबा के पड़बा अरे मां के कण देई परमा के सिनी दे मारू रे बाबू रे खाली मां के जुहट करमा क्या बात केवल मां के मुड़ियाटे मारमा भक्ति भाव पूरा भक्ति भाव करमा बाबरे तेनु करी टिके सर्वप्रथम मां के रखबा के पड़बा आगो जुहा करुछे हेमा दक्षिण काली हे मुड़िया मारु क्षमा सुरेश्वरी गो एमा मते तर करुणा करी था बाबू रे टुनो देख तो मां सुई समेंगे बाबू धीरे भिस्ता कर सुनबे मुड़ी डुबै छ हेंदगे ताहले टिके जीवा के पड़बा आगो जुहार करिछे मा सुरेश्वरी आगो जुहार करिछे मा सुरेश्वरी मुड़िया मारुछे मा दक्षिण काली गो ममता दर करुणा करिथा आगो जुहार करिछे मा सुरेश्वरी मुड़िया मारुछे मा दक्षिण काली गो ममता दर करुणा करिथा भगवान भक्त नयनी गो हिमाती मालिका पंकज हसनी मा ख्याति कालिका जुहार करिछे मा सुरेश्वरी बुढ़िया मारुछे मा दक्षिण काली गो माय मते तर करुणा करिथा आगो जुहार करिछे मा सुरेश्वरी बुढ़िया मारुछे मा बाउती बुढ़ी गो ममते तर करुणा करिथा आगो दुर्गति नाशिनी दत्त विनाशिनी तोड़ जोड़ी माँ आगो चामुंडा चर्चिका चारु हासिनी का भक्त नयनी गो माँ आगो दुर्गति नाशिनी दत्त विनाशिनी तोड़ जोड़ी माँ आगो चामुंडा चर्चिका चारु हासिनी का भक्त नयनी गो भक्त नयनी गो हिमाती मालिका विपदर बेले
आसित है वो सखा जुहार कर क्षमा सुर सरी बुढ़िया हमारे क्षमा बात बुढ़ी गो हम तर करुणा करी था जुहार कर क्षमा सुर सरी बुढ़िया हमारे क्षमा दक्षिण काली गो हम तर करुणा करी था माता सेवी थिले सिना पिता भेट पाई माँ के डाकी देनु तारू बापा जने आसी किसी टंका भारत मुद्रा दी तेणुक भगवान तंगर चला पथर विश्ववृष्टि कर थांदे बला निगवार तंगर सपरिवार खंड खड़े रख थांदे बला निगवार धन धान्य रे परिपूर्ण बाबूजी इटा बिपिन जल रोड रे भाई इन्हें चुमा दिया धन नहीं लाल इटा मुन्ने प्लीज सॉरी माफ करबो माबरे तेणुकरी पद ठिकाना छे अरे पढ़ी लेखी हेबो हेजी न पारिले हेजी लेखी हेबो भज भजी लेखी हेबो हेजी न पारिले सबु अकारण जीव तार अर्थ कण जानछु बाबरी आज काली अनेक प्रकार पाठ पढुछ एमए बीए पीजी डिग्री डिप्लोमा करि सारी दै हेले पढ़ी लेखी हेबो हेजी न पारिले एते एते पाठ पढ़ी दिले कां करबो जदी मुडे भेजा नै थिबा राइट रे बुआ हेले गुटे कथा हेजी लेखी हेबो भजी न पारिले सबुर अकारण जीव यस बे लाख लाख टंकार झुमरा भाई आसिकरी डण देखुछु बाबरे ई काने सुनु छरे काने गले देउथिले बाबरे सतिर का मुक्ति अछि छी मुक्ति नै न रे बा हैं अरे डण करी आसु डणुआ गीत गा क्या बात हैं ऑर्केस्ट्रा करी जीबू संबलपुरी कुटबू संबलपुरी गायब डण डण आए बा अरे पाला करी जीबू पिला अरे घर बार पिटबू बाबरे तेन करी मां काके कहसन जाइन छु हां हां पहला मां काके कहसन जानमा के पड़सी राइट रे बाबा जाना तार अर्थ जानि छु बाबरे अरे मातृभूमि मातृभाषा र ममता बाबरे जाफे जनमी नहीं ताकू जब ज्ञानी गुण रे गणिब बाबुरे अज्ञानी रहिबे कहीं बाबुरे पहला निजर भाषा जन्मार अच्छी मातृभूमि मातृभाषा ममता जा हृदय जनमी नहीं ताकू जब ज्ञानी गुण रे गणिब अज्ञानी रहिबे कहीं बाबुरे सर्वप्रथम निजर माँ के निजर बापा के हमें के पहला जानबा के पड़सी मुई नजे जने किए मोर परिचय करा आगे पहला जानबा के पड़सी हाथी भावे रे बा तार पर चुमा दे रे धन तार पर चुमा दे रे धन किस भी दे रे धन वाला बिछलता हां बा सखा हो हेले गुटे कथा मां का आगे क्वेश्चन जानि छु रे बाबू अरे इटा केंगा जानि छु केंगा जानि छु इटा केंगा बुझो रानी कोटा बुआ रानी कोटा खाली बड़ बड़ कोटा আছে नहीं सरे बाबरे एंता रानी कोटा काम अनुष्ठान जदी छुआ कांदे थिबा छुआ जदी क्वा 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 करी कांदी दउछि एदरे क्वा देखुछु ए काटा दे पियो तुनु इटार काटा रे तोर मारसात गोटा आइते के ए जिरे बुआ इने हमर मास्टर जेनरा तुना घर छुआ कांदी छन के बाबरे हेंता जदी हमर रानी कोटा काम अनुष्ठान छुआ कांदी दउथना सथे जन मा 10 मास 10 दिन धरि के घर भरे जन्म करि थिबा देखु बोले बा जेडे तोर बिल्डिंग ऊपर थाउ बा जेडे कोबार थाउ मा नरधी जासी ए बुआ इटा मोर छुआ कांदी जे का से बोलसी कपड़ा होता फिकी करी मा नरधी जिबार अंदा पनत काने थिलो पुछि देस बा तमे जन पुछलो मते भी तमे मोर मां मितन ला आटी पुछि दियो बाबरे सेते दुख थिसि छुआर सब दुख तो दूर ही जासी बोले जिबा बुआ आगे को हा जाय सीमा हेले इटा केंजुक इटा आउजा
কলি যুগরে বাবুরে কলিযুগ কলিযুগের অর্থ কেন জানিছো বাবা। কলিকে যুগ কলিকে যুগ হেলে কলিযুগের মা মানে কেন্দ্র মানে আছে জানিছো সেন্টারে বা হ্যাঁ প্রত্যেক গাঁ মানকু অছন প্রত্যেক জেলার গুড়ে গুড়ে মা অছন অছন। আর ঘরে ঘরে পুরে পুরে মা মানে অছন অচল কেন্টাটা কেন্দ্রে জানিছো আজের দুনিয়ারে আর আজির সময়রে যেন মা মানে অছন বাবরে কানাকে কহিমি কানারে বা। সর্বপ্রথমে তুমি আমার রানী কটাকে দূর দূরান্তর আসিবা শ্রোতা বন্ধু মোর গুরুজন মানকু এবং মোর মা বহন মানকু মুই মুড়িয়া মারুছে বেশ বে হেলে গুটে কথা রে বাবু আজির মা ছুয়া জন্ম করবাটা সৎ কেড়ে দুঃখ কষ্ট করে এগুলো পুত্র সন্তান পাইছান কহু যুগরে বুয়া আই কিনে বাবু তেণু করি আজির মা কা করছে ছুয়া জন্ম করে দেলা মাসকে 2 মাস নাই পরি বারবার ছুয়াকে গুরস খেয়া নাই ছাড়ি দিবা রাইট তোর নু যদি তোর নাই আর গুটে সুন্দরা মনুষ পাইওলা ছুয়াকে সই দেবার ফলাবা বাবুরে টুনু এনতা মা কা করিছন নিজের ঘরটাকে ছাড়ি দউছন নিজের ছুয়াকে এত 2 দিনের কথা কানা কহিবি রে বাবু আমর গাঁর কথা জুড়ে ছুয়া হইছন জুড়ে অলিওয়ালা পুত্র সন্তান জুড়ে হইছন হেতকিরে বি তার মন শান্তি না লাগলা ছুয়া ছাড়ি দেলা আর মাঝিগিরে উদিলিয়া তামিলনাড়ু পড়েছি অন্য মা তার ছুয়া আর তার জন্ম করবা পেট চিরি করে দুইটা ছুয়া জন্ম করে দিলি বাবরে তো এই সংসারে কেন মাকে বিশ্বাস করমা সে মা কে বিশ্বাস করে বাবু হ্যাঁ বাবরে এটা গুটে গলা বলা তারপরে আজির দুনিয়ারে নিজের বাপকে পুও নাই মানি দেলা হ্যাঁ বাবরে ভাই ভাই রে হোনা কোটা হেকিরে মরি গলে করি গলে তো এই সংসারে কাহাকে বিশ্বাস করমা কহ আগে নি বিশ্বাস করু যেন মা বাপাঙ্কু দুনিয়াকে আনিছন যেন ভাই দাই পরিবার হেকি রহিছু মগরে সেমানে মানে যদি আমকে দূর করি দউছান করি দউছান কাহাকে বিশ্বাস করব আর কাহাকে বিশ্বাস করু তেনু করি বাবরে সন্থ কবি ভীম ভাই কহিলে আমরে কলিযুগর মনিষকে কামলি কি কইছান কা বলি কেনতা পত্র তোর বানি দেইছা আরে নিশ্বাস কে নেই কর বিশ্বাস রে মূঢ় মানস আরে নিশ্বাস কে নেই কর বিশ্বাস রে মূঢ় মানস নিশ্বাস কে নেই কর বিশ্বাস মাবরে টুনু ইথি গাইজি মাই মাবরে ইথি গাইজি মানলে ঘমন করি পলাসি আর সার মুই আলে বুঝাইছি মাবরে তেনু করি কানা আছে এটা কাকে কହୁছি কে কাকে কହୁছি কে কাহাকে কইতে বিলা নি জানি কা জানবি নরবা নরলু করে বা আর যদি জানি থিতু বলে তোমার টানি ধরতি দিনে এন্দাগে মাবরে এটা আমার মন কହୁছে বিবেক পুরুষকে মন কହୁছে আমার চেতা পুরুষকে তা পুরুষকে কহুছে চেতেই দউছি যেতে দউছে আজ এ মাহাজি ছুয়া পিলা বিল্ডিং ঘর দ্বার যেটা মোটা নেই বলিছু এটা ছাড়িয়া পহলা নিজের নিঃশ্বাসকে জুগি কি রইতা বাহ বলে এটা কিছু আমার টানু হেছে কিছু নেই রে বাবা এটা নু হেছে নেছে